जीव नामेर वस्तु चलेगी। जेन हमारो फुफा सीताराम सोमला राठोड, एदुन देवाज्ञा वेगी, दी बेटा आणि दी बेटी, सुंदर असो परिवार छोडताणी हमारो बापू हमार माईती चलेगो। कारण एक कवि को, आया वैसा जाएगा। हेलो। राजा रंक फकीर, कितने सिंहासन चढ़ बैठे हैं, पहने हैं जंजीर। अबे ताणू हमारो गौरवजी महाराज हरिभक्त पारायण, बेबीबाई, हमारो बलदेव महाराज, आई जकोण हमार भेन लीलाबाई, रेवाळ पौरा देवी, येंदूर बी कार्यक्रम हेवाळो छ। ब्याके माई छेनी? ब्याके माई, ब्याके माई। कारण म एक आभार मानू मार तांडेरो कि मन आपणे तांडेर माई जना आवडा मान दोछो। वा, वा। कारण कवि को, हा, क्या लेकर आया था बंदे? क्या लेकर तू जाएगा? मुट्ठी बांध कर आया था रे, हाथ पसारे जाएगा। भिया, येर नाई आवाज येन द रे। येर नाई आवाज येन द। भिया नाई आवाज येरो रकाड। हा, येरो कमी छ। वर परता येर कमी छ। कारण मारे भजनेन सुरुवात करू। सेवालाल भगवान की जय। बोल भवानी की जय। आज आनंद की जय। सती सामकी माता की जय। जेठालाल महाराज की जय। गोविंद महाराज की जय। गुरुदेव जनार्दन महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। संत रामराव महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। बोलो भरोसा। दामू भिया। वा। नेमका सगुणा मायूनच बलान कुत्री आता आवगीच। हा? हा, बला येती आता। एवढी लार देखणी बापू। ले, कुत्री समा। अरे बापू, कुत्री ओडी काई कोनी केरो रे, कुत्रीन केरो तू। कुत्री अपसगुण छ। हा, बाल नेमका दावगी भडव। कुत्री काळबिनी। हा। भारी अपसगुण रते। काई छ? काळबिनी कुत्री। ओडी मत जाय, विचोकडा हात मत घाला बस तू। परंपरा छे न बा, मिनी जर अडकत चलगी मन कतरा, काहीतरी सवण आवच कच बा। खरं? हा। एक कवि को। वा, वा। वो केन गो छ। शाबाश। से गाडी हवा भरा जाय रे। हाव रे। ही गाडी जर हवा निकळगी। शाबाश, कोई भराय नी। ये डॉक्टर छेनी। छेनी। कारण वो गळेन बलार छ। शाबाश। गळा नमविला रंग रूप नाही त्याला। हा। महादेवाच्या लग्नात हा न होता रे गण। हा। महादेव पार्वतीचे लग्न लाविले। ताई श्री गणान। तुका म्हणे सोमदान। खरं? वा, वा। वो गणेन बलार छ। शाबाश। गणा रे, याडी बापेरे बगाना तुमाया रे। वा भाई वा। गणा रे, याडी बापेरे बगाना। वतराज कोनी। वा, वा। म कोनी को। शाबाश। कवी के मेलो छे। वा, वा। पुराणेम लक मेलो छे। हा। मज नाही रंग। मज नाही रूप। मज नाही माये। मज नाही बाप। खाणे पिणे लेणे देणे भूषणाचे। वा, वा। काहीच छेनी के लागो मार। शाबाश। खरं? वा, वा। गणार रे। याडी बापेरो रंग लागो मार। याडी बापेरो रंग लागो मार। कवी भिका माधव। आहा, हा। करण भिया। वा, वा। वो गणपतीन ध्यान किदे। शाबाश। करण वो भजनेन सुरुवात। भजन। ज्याचं खावं मीठ, त्याचं काम नीट करावं। त्याचं काम करावं नीट। भजन असोच महाराज आजेरो। कसो? आजेरो दुःखेर प्रोग्राम छ। वा। तो कोई लोक केरेच बा मुकाबला करो। वा। मुकाबला विये। पण एक फेरी हमार वो दुःखे पच विये। नंतर मुकाबला करा। संत के मेले छ? हा? आई माझा गुरु, आई कल्पतरू, आई सौख्याचा सागरू, आई माझी। वा। तुम्हाला का ग माये धन दौलत, ए बंगला कोठी बनाई। माँ बाप ही ना खुश रहे घर में, बेकार ये सारी कमाई। वा भाई वा। ये लाख नहीं ये खाक है, इस राज को मत भूलना। हर बात को तुम भूलो भले, माँ बाप को मत भूलना, माँ बाप को मत भूलना। जे घरे माई याडी बापेन सुख छ। वा वा। जे बेटी बेटा याडी बापेर कदर करच। हा। वो वाते, वो घरेम कुणसी वातेर कमी छेनी। खरं आवडी तेरवी वच। कारण आज बापेर तेरवी छ। हा। बापेर दुःख छ। वा वा। बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनाचा धनी। आई मायेचा सागर, ही सत्य आहे कहाणी, पण दुर्लक्षित बापाच्या या व्यथा कुणी तरी जाणी। बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनाचा धनी। वो बाप। हा। नानक्याती मोठो करच, बालबच्चान पैदा करच, कष्ट करावच, शाळा शिकावच, सर्विसेन लगावच। वो बाप कधी कधी वे लांब छे मेरे भाईयो, करण याडी बापेन सुख दो। करण, करण। बोनी मस्त। बाप चाला गो तो पुन्हा माळेनी, ए बापेरो दुःख कळेनी। वा, वा, वा। बाप चाला गो तो पुन्हा माळेनी रे, बापेरो दुःख कळेनी रे। बाप चाला गो तो पुन्हा माळेनी रे। बापेरो दुःख कळेनी रे। पुन्हा माळेनी रे। बापेरो दुःख कळेनी रे। अरे वेला ती बांधो तो घर। हा भाई बोल। वा, वा। सुखी कीधो तारो संसार। अरे भाई वा। मोत आवी धोकेती टाळेनी रे। बापेरो दुःख कळेनी रे। हा। बापेरो दुःख कळेनी रे। नानक्याती भणा देना मोठो। बोल, बोल, बोल। कोनी होणार मोठेती रूठो। अरे भाई वा। आसो बाप तुम्हारा माळेनी रे। बापेरो दुःख कळेनी रे। बाप चाला गो तो पुन्हा माळेनी रे। बापेरो दुःख कळेनी रे। नानक्याती सेन मोठो बणावाळो बाप छ। वा, वा। काक्या मोठावाळ याडी छ रे। करण संत के मेले छ। हा। याडीरो गोडवा गारे रे संत महंत। वा, वा, वा। पण बापेरो कुण लिदो रे अंत। खरं? याडी तो प्रेम दिनी। हा? बाप भविष्य घडाव। एक बाप घरेम छेनी, सवारती घर सारी वगाडो वे जाव। पुरो घर वगाडो वच। ये दी बेटा। वा, दी बेटी। दी बेटी। वा। बोडी परिवार छे, जर सेवाभायान प्रार्थना किदे, याडी जगदंबा सेवाभाया। हा। सुन, सात बोकड्या दामण काटाचा, मारिया बाप होटो मेल। आयेनी। आयेनी। कारण संत के मेलोच। हा। आई म्हणजे घराची भिंत, बाप आहे पाया घराचा, त्याच्या अंगावरती भार कुटुंब संसाराचा. पत्नीला जरीची साडी, नवे कपडे मुलांना आणून, बाप माझा गावभर फिरतो, फाटलेली बनियन घालून, फाटकी चप्पल, केसाला नाही फणी, बाप माझा वेदनाचा धनी. करण आज हमारो फुफा चलेगो। शाबाश। ई पुन्हा मळेनी। बरे। करण। हा। चार जणेरो जीवन तारो चलो जावा रे। वा। पुन्हा मळेनी आसी काळ। ए बोल, बोल, बोल। बंद कर रे। ये कुत्री कशेन आत आरी? बापरे। मस्कर छ बा महाराज। महाराज, सांभाळ बा। समजचं काय आज काहीतरी? काई काई काळमाळ लावच काई मारसामू। काळ दकारच, कोणी तांडो आपणच नी। पर्यंत जारी कोणी म्हणा, आतच चली आवाज मार कोणी। तांडेर लोक काळ आहे दिन काय अशी ती। मग ओडी कोण जारो रे बापू? मग एक कतरीन केरो, मार भेन छ लीलाबाई। बेबी बाई गदगद हासरी। कोणी कोणी। भजन कसेक चाल रोच करून देखे मार याडी छु। हा। ऊ मार रीस करेच नी। हाव नी। आणि लीलाबाई मार रीस करे नी। करे नी। करण? तम दोई बाई बेन छो। आणि ध्यान द। वा वा। करण भजन को। वा वा। अबे ताणी आपण बापेरो गुण गाये। शाबाश। करण? हा। याडी कुवार छ, छोरी वावार छ, जन्मेती धणी फरार छ। ए बोल, बोल, बोल। याडी कुवार छ, छोरी वावार छ, जन्मेती धणी फरार छ। ए याडी कुवार छ, छोरी वावार छ, जन्मेती धणी फरार छ। हा। छोरी कुवार छ, जन्मेती धणी फरार छ। ए, कुण घरो तारो रांगणा रूपा। ए वा रे भाई वा। अबे तारी लागणी मोत माता। वा, वा, वा। ई भिकियारो खेळ छ। छोरी कुवार छ, जन्मेती धणी फरार छ। छोरी कुवार छ, जन्मेती धणी फरार छ। मन मार तांडेवाळा का लगावत, मन के जाऊं? तू छीज वसो। का लगावच? काळो छी पण नकराळो छी। असो काई मत का आव। तार याडी बापेर धने समजूच मग। चुडेल आईची एक। चुडेल कळच काई तो? हा? चुडेल। मन कळेन बाबा त्या। हा, वाटेती भळच कचू एकले मनक्यान। हा। जास्त मनक्यान भळे नी। हा। भूत कनाई दी मनक्यान दखाई नी। एकले नी दखावत। भूत काढेवाळो छ। याडी कुवार छ। मत घरे। मन खराए खावे, कुणसे नांदीरो, कुणसे नानारो, पाळी परारो। हा, हा, हा। हा, वावडी सुवार। हा, मन ढेर काही बोली कोणी हो। पण जात जात एक पॉइंट मेल जाऊन छु मग। काय बोले नी हो? आपण काय बोलेर छे नी? मग काय आगाऊ बोलो कोण ढेर? हा। पण जे अंगार तापरेच। शाबाश। वंदू सारू के जाऊन छु मग। वा, वा। बाई ढेर वाटत। याडी तम रीस मत करजो मारवाळो। हा। हा, तमारो लोई छ माटी ले। शेतार याडीच काय हो? याडी कोई भेन। हा, मग तार याडीच काय? फुफी, कोई काकी। आता तार बाप ता धनो हाय रे, विद्वान रे। हा, शे याडीच किरा रो। मार बाप विद्वान छ करन तो मुकाबला कररो छु। तार बाप कमी। वो आजी आव गिरे दंब्या। हैं? फोटो देख। काय, काय, काळ आयो, काय। हा। करन? हा, वा। जेर कपडा कच। शाबाश। ई कपडा छ। हा। ई कपडा छ। वा, वा। टेलरे कन ले जाओ। शाबाश। बरोबर मापेरो शिडच। शिडच। हा? हा। पण कनाई सांभळोची बाईर साडी कनाई शिडाई कर? मन मालूम छे वा। सांभळो कोणी? हा। बाई कनाई साडी शिडाईच काय? कोबा शिडायो तो क्या बा? गचप गचप शिडाले ती बिचारी। वेंडो कंपनीच। हानु काई? पण कंपनी रायटर म छू। तू बणावाळो। बस कोनी काई? बापरे। देखनी कंपनी पुणा मुंबई। ढगाला लागली कळ, पाणी बुंद बुंद गळता। करा ना, याडी कुमारचा। हमारो मामा। तोन आतरी काई फिकीर लागरी, बरोबर बोलो, म्हणजे हम काई भांडरे छा काई? 51 ती तीन, हम आप तीन मेलीच काई तू? ये 51 रुपया तो सार जण दी बिंडल पिलू तू। हमारो मामा। निकळ, निकळ। हा, पंडित भाऊ चत्रू चव्हाण, येंद्रू सामुती रेवा वडसत, हमेन कनाई पिसा पुरावच, हा, काई टमाटा ममाटा लालून लायची काई को। डोकरी जीवत छ? 51 रुपया। डोकरी जीवत छ? हाव नी, हा, डोकरी छे। छे नी? छे, छे। मको ये डोकरी केरोच काई तू? कोनी। करा? हा। जेन पालकेर भाजी कच। शाबाश। पालकेर भाजी केरी मन भाव खूप जाव। वा, वा। तू बेसजो नी, आवडजो नी। हा। पालकेर भाजी। हा। तापरेन कोनी केरो भेन मग? शाबाश। हा। तोन तो मालम तुम्हारा खेळ। हा। मन काई डायरी बायरी पुस्तक लागेनी। लागेनी। मार मस्तके मग डोकराव भर मेलो। हाव नी। पालकेर भाजी केरी। हा। मग 10 रुपया। हा। जुडी ती वकू चुक लागो। शाबाश। पण एकडी ती वेंगळ बेटो, काटाळो वेंगळ। हा। पालकेर भाजीन कशाने वचका कळलो? हाव नी। तू दुसरो मत खपकाय। मग काय खपवून भाऊ? हाव। मन तारा समोर। काय बोलून भाऊ? मग काहीच बोलून। आणि वेंगळ बेटो रो गचप। हा। पंडित मामा सरी को आयो। हा। पालक घ्या पालक। हा। दुसरो आहे आसिन भ्या सरी को। हा। बैंगन घ्या बैंगन। काटाळे बेंगण। लोक काही किदे। हा, हा। पालकेर भाजीन छोड दिने। हा। आणि वेंगळ लिदे। मार सरी को खोडेल महाराज चले गो। हा। आग लगाऊ। शाबाश। वेंगळ लेल दो। हा। लाय वेंगळे। वा, वा। घर केरकन दिनो? बाईकन घरेरी। मन बाई छेनी, काई बाई माई करू तू? हान बाई, तारी बाई फरार छ काई? भगवान। तरी मन सात तांडरी छ। राम, राम, राम। येंडोच काई तू? हाव नी। वन छोड दे तू। काय विषय छ? सात छ सात। हा। तम बोलो मत कोई। ई काई कमीच का, पाच बाप छे ना। कतरा बाप छ? पाच। पाच बाप? हा। याडी कतरी छ? याडी? याडी एकच छ। याडी? एकच छ। करा ना? हा। पाच बापे। हा, भाई, भाई। मोज मापेरो, छेरी एकेरो, झुरा पाचेरो। हा, भाई, भाई। ई वरो कराचा। म कोनी को। हा। देमा गुरु को। को। पाच बाप कुणसो? शाबाश। पाच पंचायत। हा। राजा भोजेर सभा। शाबाश। पचारे लाख। हा। न पचारे लाख। 1.25 लाख। अशी सगासणी दाटणी कलागो कैक बदल जाय रात। वा, वा। छे भाई? हा, सकळ। कसम। कसळच। करा ना। याडी कुमारचा छोरी वा। पण मग आबाल बार गो। हा। दामू भिया। शाबाश। मग आबाल? बार। बार गो। हा। बेबाईन भजने सुरुवात कर दिनो। हा। 12 गो। हा। बाई केरी मन। हा। महाराज कलागो वाया माया किदोची, कुंवारोच पडोची। हानु काय? कुणस बाई रे बापू? हा, कोई भी येऊ। हा। तू ध्यान मला जरा। हाव नी। पछ म पूछो। हा। तू ढेर गोर दीपची मको। शाबाश। म काळो भुर छु। भलाई काळो छु। म? हा। काळो भुर छु। छु। तू ढेर गोर छी। वा। तोन कतराई काई तोडन फेको मको। वा, वा, तुटेस नी। आतरीक तरी रिची। रिची। कोकणी गोराचा, वरो घोराचा। कोकणी गोराचा, घोरा घोराचा। कोकणी गोराचा, वरो घोराचा। कोकणी गोराचा, वरो घोराचा। हा, भाई, भाई। पण सुईन डेरिंग आई भडा। हा। बापरे। लारती आवगो साळ्या। हा। आवगे। आजोनी वेराळू भजने माय।